पुष्यति विश्वमानुषक साक्या मदा समार्यन्पया युजा सहस्कृतेन सहसा सहस्वदा मन्युरिन्द्रो मन्युरेवासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युम् इष ईलदे मानुषीर्या पाहिनो मन्यो तपसा जजोषाः अभीहि मन्यो तपसस्तवीयान् तपसा युजा विजुहि शत्रूनु अमित्रः वृत्रः दस्युः च विश्वावसोऽन्याभरात्मन्नः त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयंभूर्वामो अभिमातिशाहः विश्वचर्षणि सहुरिस्सह वानस्मस्वोजप्रतनासु देहि अभागस्सन्नपरेतो अस्मित्तवक्रत्वा तविषस्य व्रतेतः पया मन्यो सरतमारुजन्तो हर्षमाणा सोदृशिता मरुत्वः सिग्मे शिव आयुधा संशिशाना अभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः अग्निरिव मन्यो दिशितः सह स्वासेनानीर्न सहुदेहूत एदीः अत्वाय शत्रोन्निबधस्व वेदा ओदो मिमानो विमृतो नुदस्व सहस्वमन्ये अभिमातिमस्मे रुजन् प्रमृडन् ब्रेहि शत्रूनु उग्रन्ते भाजो नन्वारु रुद्रे वशीवशन्न स एकजत्वम् एको बहुनामसि मन्यवीलितो विषं युधये संशिशादि अकृत्वय रुक्त्वया युजा वयं द्युमन्तं घोषं विजयाय कृण्महे विजेशकृतीन्द्र इव